भीलवाडो, हा, इना पुरा भीलवाडा क्षेत्रमा, भील प्रदेशमा 5,25,000 हेक्टेअर जागो आपणो काजे आपाडीन फाशी पर गोइलो हुई। टंटी मामू, छु टंटी मामू। आज आपणा सतपुडामा आपणे पास 2 एकड़, 3 एकड़, 4 एकड़, 7 एकड़, 10 एकड़ जो आपणो जागो कमाईन खाणे बाजरिया, ई टंट्या भीलन छेने शहादतन देन छे। आपणु काजे कुदू काय अगवान भगवान आलतू फालतू नी आपियो। टंट्या मामान बलिदानन वजसे इना सतपुडामा जी जमीन आपणे पास छे, ई तेरा बलिदानन वजसे आपणु काजे 1890 मा ब्रिटिश सरकार आदिवासी काजे ची जमीन अलॉट करी। 1890 गथा पेहेल मध्य प्रदेश शासनमा तुम अगर तेरो ऑफिशियल गैजेट मांगसो, सरकार पास कोई दस्तावेज नी होय कि न्यान जमीन इना सतपुडामा निमाड़मा आपणा डाडान नाव पर छे, ओसु कोई रेकॉर्ड नी होय। काहे कि हेनी समयमा अंग्रेजन ब्रिटिशन शासन होतो, औपनिवेशिक शासन सत्ता होती, खेतीन पूरा 12 मास कमाई पर अलग अलग लगान लगाड़ देला, टैक्स लगाड़ देला, कर लगाड़ देला, पैसा नी भराये तो अनाजन रूपमा पूरा सालन कमाई जी छे अंग्रेज और अंग्रेज काजे सहायक न्यान जो छे होलकर साम्राज्य मेवीन पूरा इना मध्य प्रदेश, मध्य भारत, भील प्रदेशमा पूरी संपत्ति संसाधन अनाज लुटीन जो छे न्यागोथ बंबई बंदरगाह, सूरत बंदरगाह और मद्रास बंदरगाह जो समुद्र धड़े कुठ्या बनावला 40 जन एकठो करेन लाकडान समुद्र जहाजसी जो छे विदेश लिग्या। जी कंडीशन होती, अगर कोई अनाज नी आप सके, तो तेरी बहन बेटी काजे उठावणो, तिंद्रे पर जुल्म करणो, तिंद्रे पर अत्याचार करणो, ई जब अवस्था होती, असली समयमा टंट्या भील सारखा काजे नी देखायो और चुतीना जुल्म अत्याचार खिलाफमा जो छेने इना पूरा भील टेरिटोरीमा एक मजबूत आंदोलनेर उठावनन जो नेतृत्व करियो और आपणा पूरा क्षेत्रमा अलग अलग आदिवासी भाषा काजे अलग अलग से बारेला हो, भिलाला हो, करकू हो, जे भी जातिन हो, पटलिया हो, दरबार हो, भील हो, सब काजे भरोसामा लीन एक सबसे मोटी हथियारबंद लड़ाई 32 साल तक लड़ियो। पूरा विश्वमा 32 साल तक हथियारबंद लड़ाई लड़नेन अगर रेकॉर्ड अगर कुदान नाव पर छे, ती टंट्या भीलन नाव पर छे। कानला भी दुनियामा आदिवासी क्रांतिकारी नाव पर अतरो मोटो संघर्ष दर्ज नी है। जी अतरी मोटी शहादत छे टंट्या भीलन। ती यू गातू कहा बसाड़रिया कि हमरी आवणे वाली पीढ़ी यो जाननो जुए कि यू टंट्या भील हमरो पूर्वज छे, एरसे हमरो काई संबंध छे, एरी बलिदानसे हमरा हिस्सामा काई आयो, हमरा डीलो पर कसो छिद्र आयो, हमरा पेटमा कसी राबड़ी आवी, हमरा हिस्सामा कसी जमीन आवी, हमरा हिस्सामा कसी नवाड्यान जागो आयो, जल जंगल जमीन अधिकार आयो, यो पूरो समजणो जुए। समजणेन तिंद्रेमा रुचि जागणो जुए, रुचि जागणेन बादमा समाज वाटू काईतरी वारलो काम करणेन प्रेरणा लेणु जुए करीन हुयु गातू बसाड़रिया। नव्यारा फुंडनेने अगरबत्ती धोपाडणे नी लगाडिया। हेर वाटू ते दुनिया भरीन बनाई मेल्या आडिया, आपणे वाटू जा पटेचा जाऊ, फुडू, धोपाडू, हा, इंधडे गोती नवली नाटी चढावणो, ओथू हापकिंचू, पछू नेचू बनिया काजे भेद देचीत नाटी। आंखेर देवे जाऊ तुम, नव्यारो बी छेने, काई नी छे, अगो पुलस्यारो ये तीर्थस्थल पर, लेडीज वाटू लेडीज पुलिस इंखेर, नी काई तिनी मूर्ति काजे देखणे दे, तिना भगवान देवता काजे देखणे दे, काई नी, आमा भावी नजर गोई नी गोई छेने, चू कुकु चुटी नोसो निंदावी चुपड़ी दे, नोकू देखणी दे। है क्या? तोर सोनू नी करणे दे। कि धंधो व्यापार कर रिया तुम। भाई, लोगों की आस्था है, इसके लिए वहां गया है वो, उसको दर्शन करने दिया जाए। पुलस्या पेहलू चु कुकू लगाड़ देणो, बायरान, लेडीज पुलिस बायरान लगाड़ देणो, ढासाड़नो, नी काई वारुस मूर्ति देखणे जाय। पला वार बिचारा मोनसी काई नाटी चोडावरी कांडू, उडणी चोडाई रियू, ची उडणी घोड़ी बी नी वेखड़ाई, पछी न्या सारी 60 रुपयान ले दू, ती पछी दुकान पर 20-20 रुपयान बी वेचे, ती पेट फुकट्या 20 रुपया आई रिया की नी ट्रस्ट काजे। 30 रुपया नव्यारो, अगरबत्तीने काई काई करीन 50 रुपयान बनाव देत, लाकडी बी रोईतरी तेरे माने। 50 रुपयान चीज आपण एक धडे मेल दे दू, धेकली नको थू वाहल ले दू, निंडावे चुपड़ी दे दू, चो फुले नी थैले, चो थैले पछो वा वेचाई जाय। यो काम चाल रियो। एने आपण बाप देव पूजणे जायचा सारी ये काय? आपण आखाम पेहेल देवे पूजजे की नी गावन? बापदेव पूजजे, राणी काजो पूजजे, आईखेडा पूजजे, गाव काकोड पूजजे, भुरगु पूजजे, गावमा नाईक होय तीचू पूजजे, ती हेरे मा काई आपणे मा बापदेव पूजणे जाय ती काई गावमा जात्रा रहिये काय? काई नी। घर गोथाउर दिन दाणा लिग्यू, जुवारीन दाणा लिग्यू, आमार सेंदूर लिग्यू। हा, बाप देव पूजाय जायची, नीव फिरो ये, नीव फिंग घाट बराबर चो सगळा पांटामा लावीन आपण पोडावे बारथे असा खुश देजे। हा, का खुशतला, काय कामे लागतला मालूम है की नी? नीव फी लावतला ना आपण सगळा पांटामा बाप देव पूज का लावतला? कांखेरो गोर डागो मागो या, दहाडा मागो या, कांगनान काय खुजवी छूट जाय, भोंड्या सारखो हे जाय, ती काय करतरा हो सगळा आपणो आमो नीव फी जी घालली रोईतरी, हेरो पांटो चुरवीन, इंगावामा पहले डा डा कौलामा नव्यामा मेकीन, चादरामा नी ती सालोमा टुपाय जातला, तिचो जात रोतलो। ओतरी मोठी दवा छे ही। हा, एने आपण काय वा उदुडूच लुटरी पेरेंचा जाईन चोडाई रिया। तेरशी सुधरता बी। हा, दवाखानाम जाईन जाईन बी आखा पोंदडे छे ने सुया गुपारी गाठडा पड रिया आपण। ती बी नी सुधरता। का के आपण लाईनच छुड रिया ने आखी। हा, गावमा बाप देव पूजेचा नी जाणे हिंता। हा, गावन जी पारंपरिक व्यवस्था छे तिनी काजे आपण छुडता जाणे बाजरिया। हा, ती आपणे दुखसेत ने, हेमे आपणा डाडाये बाया बोशिर्या, नाटी पेरीन, हा, बुजुर्ग उमरमा छे हेमी मान लेऊ, हेमी होया।